मोर भाखा संग मया दया के, मोर भाखा संग मया दया के, सुग्घर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कौनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कौनो संग झन नाप रे। करम धरम के राग पाग मा फींजे कथा कहानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी हे। गाँवे गँवई हर जनम देवइया, गाँवे गँवई हर जनम देवइया, छत्तीसगढ़ के छाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कौनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कौनो संग झन नाप रे। मोर छोटे भाई कस रहिस हे, ई का नाम एकर, साहू जी, जौन गुजर गए अभी। मिथिलेश साहू जी। मिथिलेश साहू जी। मिथिलेश साहू एक छोटे से गांव के रहइया कलाकार, जी। पांडुका के कलाकार। मैं जब ममता चंद्राकर के तीन कैसेट रिकॉर्ड करे, ममता चंद्राकर, ओमे आकाशवाणी में, ममता चंद्राकर मोर छोटे बहिनी असन हे बिल्कुल। जी, जी। मैं जब चंदैनी गोंदा में उनकर पिताजी दाऊ महासिंह चंद्राकर जी के साथ काम करत रहे हूँ, तो वो फ्रॉक पहिने हे। अच्छा, अच्छा। हाँ, बहुत छोटे रहिस हे वो ह। तो मोर छोटे बहिनी कस हे वो ह। ओकर बाद में पढ़िस लिखिस, पढ़े लिखे के बाद में आकाशवाणी में चले गए वो ह। तो आकाशवाणी में मोर मेल मुलाकात ओकर से होत रहा है। स्टेशन डायरेक्टर हो गए वो ह उहाँ, तभो जाओ मेल मुलाकात ओकर से होए। लेकिन का है कि वो चंदैनी गोंदा जब बंद हो गए, चंदैनी गोंदा किथौं, सोनहा बिहान जब बंद हो गए, तो वो लइका ह गाना छोड़ दे रहिस हे। अच्छा। तो मैं ओला जोजियाओं, मैं कहूँ, "ममता, तैं गाना काबर छोड़ दे हस? काबर तैं गाना ल नइ गावस?" तो वो समय मोर कैसेट के दुकान रहिस हे, तो मैं ओला बताऊँ कि बहुत झन तोर गाना ल मांगथे, अउ तैं बहुत अच्छा गायिका रहे, तैं बहुत अच्छा गाथस, तो तोर गाना मन मार्केट में आना चाहिए। ऑडियो कैसेट के जमाना है, बहुत अकन ऑडियो कैसेट बिकत हे, अउ तैं एक गायिका के रूप में गाना गा करके तैं सामने कलाकार बन कर आ सकत, अउ तैं कलाकार हस, तो तोला का, नहीं भैया, बोले, वो एकर बर परमिशन लेना पड़थे, अउ मैं गवर्नमेंट के नौकरी में हूँ, केंद्रीय गवर्नमेंट के, अउ मैं ये करना पड़थे। मैं कहूँ, लेना पड़थे परमिशन तो ले, ओमे का दिक्कत है? तो ले ना देखबो, ऐसे करके। तो एक बार, दू बार, तीन बार ऐसे, तो बहुत बार जोजियाए के बाद में एक बखत हमन बैठे रहेन इसने, और मैं ओला एक बात बोल देंव, तो उन बात ओला लग गे। अच्छा। मैं ओला कहूँ कि देख ममता, आज तोर बिहाव हो गे, तुहर लइका होही, लइका बड़े होही, अउ काल तैं ओला कबे कि मैं एक गायिका रहे हूँ अपन समय में, अउ बहुत अकन गीत ला गाए रहे हूँ, अउ वो तोला उठ के पूछही कि मैं कइसे मानों कि तैं गाए रहे, तो मोला तोर पर प्रूफ का है? हाँ। तो तैं का बताबे ओला? तोर कर कोई सबूत नहीं है। सबूत नहीं है ओकर। ये बात ओला लग गे कि भैया कहाथे तउन सही, वो मोला बहुत बड़े भाई असन मानथे। मानथे, हाँ। बात ओला लग गे, लग गे तो ठीक है भैया, अब मैं करिहौं, एकदम परन कर लिस हो। परन कर लिस तो ओकर बाद में ओकर पति जोन है प्रेम, प्रेम, वो बहुत अच्छा कलाकार है। जी, बिल्कुल। तो दोनों झन मिल करके चालू करिन कि कुछ का, कौन सा किस्म के गीत देना चाहिए। तो जब पहली कैसेट बनही तो हमला कुछ नवा करना चाहिए, कुछ अच्छा करना चाहिए। पहली जोन गीत मन ला गात रहेन तउन ला नहीं गाना है, अब कुछ नवा करना है। तो वो गीत मन के तलाश में ओकर साथ में एक कलाकार रहिस हे मिथिलेश चंद्राकर। मिथिलेश एक ऐसे लड़का रहिस हे जेकर पास लोकगीत के भंडार रहिस। हाँ। गांव गांव जा जा करके एकदम, एकदम सुदूर अंचल में, जहाँ मतलब जंगल झाड़ी कोनो नहीं पहुँच सके, उहाँ उहाँ जा करके वो रिकॉर्ड कर करके वो उहाँ के लोकगीत ला लाना है। वो मोला बतावय कि भैया ये वो साइड के, ये मानपुर मोहला साइड के लोकगीत है, ये फलाना साइड के लोकगीत है, ये ढिकाना साइड के लोकगीत है, अउ येला ऐसे गाए जाथे, एमा ये बात बाजथे। वो सब गीत मन ला, तो मिथिलेश एकर संग में जुरिस और मिथिलेश के वो सब गीत मन ला तैयार करके और तीन कैसेट मैं ओकर तैयार करेंव। और एक कैसेट के नाम रखेन सुरता, दूसर के नाम रखेन चिन्हारी और तीसर के नाम रखेन, वो ममता बोलिस कि एकर नाम रखथन मया। मैं कहेंव मया नहीं, खाली मया काबर रखबो, ममता के मया रखबो। बोले, "वाह भैया, ये तो बहुत बढ़िया है।" तो तीसर कैसेट के नाम रखेन ममता के मया। ऐसे तीन कैसेट हमन तैयार करेन। और वो तीन कैसेट अतका भारी बिकिस, अतका भारी बिकिस, पूरा छत्तीसगढ़ में छा गए। जी। और ममता चंद्राकर एक बार, मतलब, ममता चंद्राकर, ममता चंद्राकर हो गए। हाँ। और ओकर बाद में वो मुड़ के नहीं देखिस पीछू। जी। अतका कैसेट ओकर आइस, और वो बहुत अकन लोकगीत गाना चालू करिस। और आज तो हमला गर्व है ये बात के कि ममता ह छत्तीसगढ़ के एक बहुत सुप्रसिद्ध गायिका है। ओला पुरस्कार घलो मिलिस, पद्मश्री। पद्मश्री घलो मिलिस। तो हमर बहुत अच्छा कलाकार है वो। तो ये ऐसे किस्म के होथे। तो आदमी जब तक के जुझियाबे नहीं, तब तक के अंदर से वो बात नहीं निकले। जी। और वो प्रैक्टिस करके आज ओखर चिन्हारी नाम के संस्था चलत हे, बहुत अच्छा कार्यक्रम देथे वो मन ह, और बहुत बढ़िया कार्यक्रम चलत हे।